Presented by Unique Films. Unique Films. Unique Films. Unique. अरे ते तो पगली हमरा के माचिस के तिली नियन यूज कैले रे अपन जिंदगी अजूर करके हमके फेंक देले रे पगली। माचिस के तिली नियन यूज कैला माचिस के तिली नियन यूज कैला आजोर के जिंदगी हमके भुलैला माचिस के तिली नियन यूज कैला माचिस के तिली नियन यूज कैला। डीजे अरमान सिद्दीकी स्मार्ट रिकॉर्डिंग स्टूडियो शरमो न लागल ओकरा करत भइसन काम रे कि ओकरे त लिखले रहनी दिलवा पनाम रे। हाँ कि शरमो न लागल ओकरा करत भइसन काम रे ओकरे त लिखले रहनी दिलवा पनाम रे। आपन बना के हमके सितम कइला माचिस के तिली नियन यूज कैला माचिस के तिली नियन यूज कैला। Presented by Unique Films. Unique Films. सिद्दीकी बर्बाद हो गईनी हम ओकरा प्यार में पागल कहेला लोगवा गौवा जवार में। दादा बर्बाद हो गईनी हम ओकरा प्यार में पागल कहेला लोगवा गौवा जवार में। राइटर दीपक दीवाना प्रकाश के रोवैला